जय छत्तीसगढ़। संगवारी हो, हमर गांव में, हमर ग्रामीण स्तर में भी और शहर से सुदूर स्तर में भी ऐसे ऐसे कलाकार हे जो कहीं न कहीं मीडिया के संपर्क में नहीं होए के वजह से फेमस या वायरल नहीं हो पा रहा है, लेकिन कला के धनी रथे, जो अपार कला ग्रामीण स्तर रखी, छुप के रही रथे। तो आज अपन चैनल के माध्यम से ऐसे भाई मन तक पहुंचे के प्रयास करत हूँ, जे कला के धनी हे, लेकिन किसी न किसी सोशल मीडिया तक के नहीं पहुंच पाए। तो जरूर आप मन यहू मन ला अपन मया दुलार दू। तो आज हमर बीच में गरियाबंद से रामेश्वर पटेल भाई हे, जो अपन सुमधुर आवाज ला आप तक के पहुंचाही और भाई के ला भी दिल से सपोर्ट करहू, मया दुलार दू। मोर चैनल ला आप मन जानते हो, सीजी के शान केवल साहू, और मोर भाई के चैनल हे माँ ही भगवान। तो संगवारी हो, एक बेहतरीन गीत हमर रामेश्वर भाई के द्वारा। तो संगवारी हो, मया बनाए रखो। तो संगवारी हो, मैं आप मन के बीच एक हिंदी गाना परोसत हूँ और ये गाना आप मन ला भेंट हे, जितना भी मोर छत्तीसगढ़ी भाई बहन हे, जो मोर सब्सक्राइब, मोर जो फॉलो करथे, वो मन ला भेंट हे। और गाना अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब, फॉलो, शेयर जरूर जरूर संगवारी। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर आप लोग का साथ ना छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर आप लोग का साथ ना छोड़ेंगे। तेरी जीत मेरी जीत, तेरी हार मेरी हार, सुने मेरे यार। तेरा गम मेरा गम, तेरी जान मेरी जान, ऐसा अपना प्यार। जान पे भी खेलेंगे, तेरे लिए ले लेंगे सबसे दुश्मनी। ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर आप लोग का साथ ना छोड़ेंगे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आवाज अच्छा लगी तो सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करो संगवारी हो। मोर चैनल के नाम है माँ ही भगवान है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।